रंग खेले बाकी हेले ना दुबारे जीजा जी बुझी साले के ना माल सारा करे जीजा। नमस्कार प्रणाम भाई लो, का हाल बा? आशा ना विश्वास करतनी कि तू लो मस्त हो वालो। हमेशा के तरह आज भी हम एगो वीडियो लेके आइल बानी। पवन सिंह के एगो गाना आ गइल बा वेब कंपनी पर, बहुत ही अच्छा गाना आइल बा जौन एल्बम के नाम बा लहंगवा रगब। तो भाई लोग ई गाना नहीं खोले सुन ले तो वेब कंपनी पर ई गाना रिलीज हो गइल बा अभी 1 घंटा पहले, जाके सुन सकता लो और सुन के बताओ लो भाई लोग ई गाना तोहरा लोगन के कैसा लागल हो। अगर ई गाना तोहरा लोगन के नहीं मिलत तो हमारा यूट्यूब के डिस्क्रिप्शन में ई गाना के लिंक बा, वहां से भी जाके सुन सकता रहो। ई गाना वेब कंपनी पर आइल बा जौन एल्बम के नाम बा लहंगवा रंगेम। मोर से शरीर पवन पला को देबो जाके हंसू प्रियंसु से हाला। और ई गाना के गइले बड़न पवन सिंह और शिवानी सिंह। ई गाना में काम कइले बाड़ी आस्था सिंह और म्यूजिक डायरेक्टर प्रियांशु सिंह जी बानी। और राइटर के बात करी तो ई राइटर आशुतोष तिवारी जी गाना लिखले बड़न। बहुत ही धासु गाना बा, जाके सुन लो। तो भैया लोग रउआ भी पवन सिंह के फैन बनी तो वीडियो के एगो लाइक और प्यारा सा कमेंट करी। और हमारा चैनल पर नया बनी तो चैनल के सब्सक्राइब करी। अगर वीडियो ज्यादा अच्छा लगल बा तो भाई लोग वीडियो को शेयर कर दो। ऐसा ही हम नए नए गाने के अपना वीडियो में अपडेट लेके आवत रहनी। तो भाई लोग हमार नाम हो नारायण निराला, आप सबके छोट भाई। तो फिर मिलम काल अगला वीडियो में, तब तक के लिए बाय दोस्तों।